जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागेल आपने मन कुशल मंगल होवे और स्वस्थ होवे। तो चलो एक नया वीडियो में आज फिर हमरे हाजिर हुई ही और ई वीडियो में आज हमरे चर्चा करब एगो किताब है जेकर नाम है गेंदा फूल और इकर इके लिख ही हम और इकर में बहुत सारा गीत और कविता देवल जाए है और एक किताब जो है पृथ्वी प्रकाशन से प्रकाशित हुई है। गेंदा फूल हके नागपुरी कविता गीत संग्रह है और खास बात ये है कि इकर पीछे जे नामकरण जे दे ही ओकर पीछे ई मूल बात है कि गेंदा फूल हमरे कर झारखंड में बहुत प्रसिद्ध भी है। गेंदा फूल भी जो रायन बहुत सारा करम डायर जो रायन, सहिया जो रायन, चाहे उस तरह कर संगी जो रायन, तो ओकर में गेंदा फूल भी जो रायन। तो गेंदा फूल है और इकर में नागपुरी कविता और गीत देवल है। गेंदा फूल जिकर में अलग अलग गीत और कविता कर चर्चा है, अलग अलग गीत और कविता देवल है। इकर अलावे भी इकर में बहुत सारा चीज है। इकर जे पृष्ठ है बहुत बनाल जाए है बहुत जबरदस्त और इकर में आपने मन देखब कि का का है, ओके थोड़ा चर्चा करेला। जैसे इकर में 50 गीत देवल है, जेकर में अलग अलग तरीके कर गीत है, जेकर में भक्ति गीत भी है, सरस्वती हे माता सरस्वती है, जय जय झारखंड, सब पारंपरिक राग में है। डमकच, अंगनई, झुमटा, झूमेर, बंगला झूमेर, इस तरह का जो पारंपरिक राग है, नागपुरी का जो पारंपरिक राग है सेकर में देवल है। राधा रानी है, भादो कर एकादशी है, शिव बारात में शिव बारात कर गीत भी आपने मन सुन हो कि शिव बारात कर जो गीत है ओकर बारे में देख हो कि शिव जी बारात गेलें, संगे संगे भूत गेलें, देखी जीवा रहेला डराए, का होई शादी कराए था। हमारे एगो वीडियो भी है ओके भी देखो आपने। फिर बेटी विदा है, गले कर हार है, कहाँ गेले गेले परदेश, हमर झारखंड, गेंदा फूल, नजर बोलेला, हीरा नागपुर, हैरे दलाल, मछली धरे, दारू नीपी, कारी बदरी डरुआएला, इस तरह का गीत है। हमर बुधू वीर, कोई लोग कांदेला, हिंदू और मुसलमान, नदिया किनारे, प्रीत जोड़ी, मन कर भावना, इस तरह कर इकर में रचना है। इकर संग संग और भी बहुत सारा रचना है जेकर में गीत में देखब आपने मन खास करके जागू जवान है, पिज्जा खाबू है, भारत आज़ाद भेलक, श्री वृंदावन में माखन चोर, जीवा कल्पेला, काले झखलें, जेकर में राम बन जाए ना और उकर जे स्वरूप है बन जाए में का दिक्कत है सेकर व्याख्या है। फिर सीता जन्म है, मोहन मुरारी है, बहुत जतन से, कृष्णा लीला, राम जन्म, राम रावण युद्ध है, देवी दुर्गा है और भोले शंकर। इतना करके टोटल 40 गीत इकर में देवल जाए है और एक 40 गीत लिखले ही कर में अलग अलग पारंपरिक राग में है, जैसे अंगनई है, झुमटा है, डमकच है, डेढ़धारा है, मर्दानी झूमर है, बंगला झूमर है, इस तरह का राग में पारंपरिक राग में गीत मन लिखल है। उकर संग संग कविता भी है। जिंदगी कर डहर में बड़ा बेकार लागे नी लागे माया, बड़ा सुनसान लागे ल, छुआ बेरा मोय खोजत हो, कने बिसर गेलक हिंदुस्तान, अलबत किसान, माया कर जाल और इस तरह से रचना मन है। तो कालेनी बाजे, कालेनी बाजे भाई, हम हमरे के झारखंड में बहुत सारा वाद्य यंत्र मन रहे से अब नहीं बाजे लग, सब विलुप्त हुआ थे। तो उकर पे पूरा जो वाद्य यंत्र है सेकर पे कविता है। कने बिसर गेलक हिंदुस्तान में जो भारत देश पहले बृहद रहे लेकिन धीरे धीरे कटते कटते बहुत बदल गेलक, जेकर में बांग्लादेश बन गेलक, पाकिस्तान बन गेलक, तिब्बत होने चल गेलक, इस तरह से बहुत सारा। तो ओकरे से है कि एक कड़ी का कने बिसर गेलक हिंदुस्तान, नी बांग्लादेश नी पाकिस्तान, वो पूरा पूरा हिंदुस्तान, कने बिसर गेलक हिंदुस्तान, काबुल से वर्मा तक हिंदुस्तान, लंका से तिब्बत तक हिंदुस्तान, शेर लख दीसत रहे हिंदुस्तान, सरग से सुंदर हिंदुस्तान, कने बिसरि गेलक हिंदुस्तान, ओ पूरा पूरा हिंदुस्तान। इस तरह कर कविता है। ओकरे में फिर बड़ा सुनसान लागेल, पलायन, विस्थापन और शोषण से रिलेटेड है, संबंधित है कि बड़ा सुनसान लागेल, साँझ बेरा नदी अर्रा काले काले काले, बेरा अपन जिंदगी कर डहर में बूढ़ा होते जाएला, बिहान छुआ कलवा होते नौजवान हुएला, दोपहर होते काया धरेला और एड़बेड़िया होते काया गिरेला और साँझ होते बुढ़ाएला और बियारी होते सिराए जाएला, काले काले काले, साँझ बेरा नदी अर्रा बड़ा सुनसान लागेला। तो इस तरह से इकर में बहुत सारा कविता है और 10 कविता है और 40 गीत है, अलग-अलग पारंपरिक राग में। एक और हम चर्चा करीला, एक गीत है जेकर पे हमरे चर्चा करीला और ई है काले झखलें, काले झखलें। ये गीत है अंगने राग में है, काले झखलें। जब भगवान राम के वन जाए कर आदेश हो जाए, लोग बन जाए के लागे न, और उकर संगे जे बाबा कर, उनकर जे बाबा रहे दशरथ जी, उनकर मजबूरी, उनकर माए कर, भाई कर मजबूरी, सबके विचार करके राम वन चले न, तो हे विषय से लिखल है काले झखलें, अंगने राग में है। तो चलो के एगो राग देविल हमरे। ए ये साजन साहजान, ए साजन साजन गोई साजनी, ए साजन काहले झखलाय रामा, एहे साजन काहले झखलाय रामा, ही बन चली गेलाय गोई साजनी, ए साजन काले झखलाय रामा, ए साजन काले झखलाय रामा, बन चली गेलाय गोई साजनी। ई बाबा कर मान खातिर, बाबा कर मान खातिर, भाई के दुलार खातिर साजनी, ए साजन काले झखलाय रामा, ए साजन काले झखलाय रामा, बन चली गेलाय गोई साजनी। यायो कर बात मानी, आयो कर बात मानी, बाबा के कहल सुनी में साजनी, ए साजन काले झखलाय रामा, ए साजन काले झखलाय रामा, बन चली गेलाय गोई साजनी। तो इस तरह से बहुत सारा गीत भी है और इकर में देवल जाए है और इकर में बहुत सारा ऐसा गीत है जे पारंपरिक राग से है। जैसे आपने मन इकर में देखब, आपने मन इकर में पढ़ सकीला, बहुत सारा ऐसा राग है जे के कोशिश करी कि पारंपरिक राग में हुए और जिकर चूँकि गीत तो आधुनिक भी बहुत मिलेला, लेकिन इकर में राग भी दे ही पारंपरिक। जैसे एक मर्दानी झूमर कर गीत है भारत आजाद भेलक, जैसे कि भारत आजाद भेल अंग्रेज घूरी गेल, भारतक शान झंडा तिरंगा लहरे, जय जय भारत माता सगरो जे गूंजे, जय जय भारत माता सगरो जे गूंजे। तो इस तरह कर भी गीत है इकर में देखे के लिए मिलेला। और भी है जैसे बरसेला बूंद भादों में, बरसात कर भी मौसम कर वर्णन चर्चा है जेकर में यो दे यो दे रे बरसत बूंद दिन राती, ई कारी तो बदहरी घाटा घेरेला, हाय रे घाटा घेरेला, बरिसेला बूंद दिन राती। तो इस तरह से भी है और भी है झुमेर कर भी, जैसे एक बिरसा मुंडा से रिलेटेड है, बिरसा मुंडा कर जन्म से संबंधित है। बिरसा जनम हलाय झारखंड परदेसे, उलिहातू ग्रामे खूटी पर खंडे, हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे, हाय रे हाय। बिरसा जनमलय झारखंड परदेसे, उलिहातू ग्रामे खूंटी परखंडे। तो इस तरह से भी बहुत सारा गीत मन है जे अलग अलग राग और जे अलग अलग पारंपरिक राग जे है सेकर में देवल जाए है। और इकर कोशिश के रही कि ई सब जो पारंपरिक राग में कुछ रचना अगर लिखे हो पारी तो लिखा सके, कही कि इस तरह का रचना मन देखे के लिए आपने मन के हिया मिली। और भी बहुत सारा रचना है और डमकच में भी है, जैसे एक गीत है जैसे गेंदा फूल आपने मन देखा थी, तो इकरे से रिलेटेड एक गीत है गेंदा फूल है कि दादा करंगना में, जैसे दादा कर अंगना में ही झमकेला गेंदा फूल, दादा के अंगना में, दादा के अंगना में ही धमकेला गेंदा फूल, महन करी तोड़िया तो खोसा में खो सतो जोड़ी खोसा में खोसा तो हूँ, मन करी तोड़िया तो खोसा में खो सतो जोड़ी खोसा में खोसा तो हूँ, एक मन करे दया दादा से पूछी ले तो, एक मन करे दया, एक मन करे दया ही दादा से पूछिया तो, एक मन करे रे तोहरियो चली आ तो रे तोहरियो चलिया तो। तो इस तरह से बहुत सारा गीत मन देखे के लिए आपने मन के मिली और बहुत सारा ऐसा रूप देखे के लिए मिली जेकर में आपने मन जान सकीले। एक शिव बारात के जे चर्चा करत रही जे डेढ़धारा राग में है और ई हम एज ए रिकॉर्ड भी कर रही ही शिव जी बारात गेलाय संगे संगे भूत गेलाय, संगे संगे भूत गेलाय, देखी जीवा देखी जीवा रहेला डराय, का होवी शादी कर रात, देखी जीवा देखी जीवा रहेला डराय, का होवी शादी कर रात। ई भूत पिचास संगे साँप गोजर गेलाय, साँप गोजर गेलाय, संगे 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 बासाह बैल गेलाय, देखी जीवा रहेला डराय, संगे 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 बासाह बैल गेलाय, देखी जीवा रहेला डराय। तो बहुत सारा ऐसा इकर में गीत है जेके आपने मन देख सकीला जान सकीला। और बहुत सारा ऐसा राग है जेकर में डेढ़धारा है, मर्दानी झूमर है, अंगनई है, जनी झूमर का रूप है, इकर संग संग डमकच है, रस बंगला झूमर का रूप है, गुलवारी का रूप है। बहुत सारा ऐसा गीत इकर में है जेके आपने मन देख सकीली किताब में जान सकीला और इके गाय भी सकीला और गावे कर एक स्वरूप के जान सकीला। तो चलो अपने मन के ई जे वीडियो है कैसन लागलक जरूर बताओ। और इकर में बहुत सारा गीत है जेकर में 40 गीत और 10 कविता है डिफरेंट डिफरेंट अलग अलग तरीके से। इसी तरह और नया वीडियो में कुछ और गीत पे चर्चा करब और हमार किताब मन है उकर पे भी चर्चा करब जेकर में नाटक है, कहानी है, कहानी किताब मन में भी चर्चा करब और गीत किताब मन में भी चर्चा करब, नागपुरी कर ब्याह गीत भी संकलन करी उकर पे भी चर्चा करब और भी बहुत सारा वीडियो पे चर्चा करब, कुछ नया नया विषय पे चर्चा करब। तो आज लागिन इतने आपने मन के वीडियो कैसन लागलक कमेंट करके जरूर बताओ। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।